एक गाम में तीन काले कुत्ते, पक्के यार। अर सांझ के न्यू टेंट गड़ रहा, हलवाई लाग रे। अर तीनूं देख के बोल्या, रे तड़कै तो क्यों धक्के खाते हांडो, आड़ै ले लियो नै। हाँ, बोल्या, ठीक है भाई, तड़कै आड़ै देखेंगे। रात नै तीनुआं नै प्लान बणाई। अर तड़कै उनमें जो सब तै बडला था, वो छोटले नै बोल्या, छोटे, अक हाँ, देख के तैयारी त्यूरी है, खाणा खूणा किमे चालू होया के ना, जा बेरा ल्या। अर वो छोटला कुत्ता गया ना, इतनै उननै वो खाणा खूणा लाया था, पित्तरां की पत्तल काढ़ी, कुआ जमाया, इतनै वो आ बड़्या। एक उनका ताऊ था 80-85 साल का, बोल्या, रे छोरेओ, अक हाँ ताऊ। देख बिना झोली का फकीर, तम धर्म कर रे, जीमणा कर रे, बिना झोली का फकीर आस करकै आ, गेरो इसकै भी किमे। एक ल्या आठ लाडू, आठ पूरी, अब तो गर्मा गर्म। अर खा कर पत्थरा पेट करके उन कुत्त्यां धोरै ना गया, खेतां में जाके किक्कर तळै जा सोया। वे दोनूं देखें बाट की, बाहण कै तड़कै गया था, आया कोन्या, बीमारी के हुई। दोफारे सी यो बडला बिचले तै न्यू बोल्या, रे ओ छोटला गया था, के रासा बण्या, तू देख कै आ नै किमे, के तैयारी सै भाई, भूख बण री सै। दोफारे सी वो बिचला चल्या गया। इतनै उड़ै जीमणवार भीड़ बण री, घणे माणस खाणा खां, कुत्ता सीधा टेंट में बड़्या, बड़ते एक नै देखण लाग रे कि बाहण का कुतेड़े ना जीण दे, बाड़ मार्या। प्यां, प्यां, बाहर। टेंट तै बाहर। अर बाहर तै लिकड़ ग्या, फेर न्यू देखे के बणे। एक कूण में वो झूठी पत्तल गेर राखी। किसे नै आधा लाडू छोड़ दिया, किसे नै आधी पूरी छोड़ दी, किसे नै पनीर मिक्स सब्जी छोड़ दी। ओ बेचारा आधे लाडू उड़ै जो झूठी पत्तल थी उड़ै खा पी के अर सोच्या, रे इब तू के बेरा देगा, लिकड़ ले नै खेतां में। ओ भी खेतां में जा चढ़्या, वो बड्डा था बूढ़ा कुत्ता काला, वो देखे बाट। इतनै अंधेरा बण ग्या, दिन छिप ग्या। Our वो न्यू देखे, बा कोए सा भी ना आया, तू देखे ना चाल के। इतनै वो बड्डा गया, इतनै टेंट पाट लिया, खाणा पीणा बंद। अर वे सारे एक कमरे में बैठे, बोतल खोल रहे, घूंट लें थे। उन्नै वो टेंट पेंट दिख्या कोन्या, वो कमरे में जा बड़्या। उनके चार चार पैग लाग रे। वे लखाण लाग रे कि बाहण का कुतेड़ नहीं जीण देगी, करियो एक बार दरवाजा बंद। अर करकै दरवाजा बंद को आध घंटा तोड़्या वो उननै सारयां नै। वो मस्यां इतना गरा बण्या, उम आगे पाट्या वो खड़्या है, बिच फरस का पेट लागता जा, वो जा, वो जा। अर सांझ कै रात नै तीनूं कट्ठे होए, अर कोए सा कोए से तै ना बोले। वो बिचला कुत्ता था, वो छोटले तै न्यू बोल्या, रे छोटे, है तड़कै तड़कै गया था, किसी की सेवा बाजी? न्यू बोल्या, ले भाई, सेवा के सहज की है, बिचो टेंट में गर्मा गर्म पूरी, गर्मा गर्म खाणा, लाडू, अब बिचो मौज हुई है भाई। इतनी कसर रह गई, मान मान तो दी कोन्या, वो सेवा में कसर थी ना। Our new बोल्या, रे तू छोटला कह रै बिचले नै, तू भी तो गया था दोफारै, के रहा? बोल्या, ना, सेवा तो ठीक थी, पर अपणा टेंट में कोई काम नहीं था। और बोल्या, अपणा तो एक ओड़ नै न्यारा प्रबंध था भाई। हाँ, फिर चल मीठा और नमकीन मिक्स, सब के मिला मिलू के मिक्स वेज लिया है, कुछ नहीं था अपणे ताईं यार, अलग प्रबंध था सबसे। अर वो बडला मुंह फेर रह्या। न्यू बोल्या, अरे बडले, तू भी तो गया था दिन छिपा ही, तेरी गैल के बणी? बोल्या, रहण द्यो ना, सो जाओ नै। सो जा क्यूकर? तू भी तो बता, किसी की सेवा बाजी? बोल्या, सेवा में के कसर थी भाई, किसी की बाजी, किसी की। दरवाजा बंद कर लिया था मन्नै, रात रात नै डाटें थे, मुश्किल आया हूँ। एक गाम में एक गाल थी, वा प्योर रांड्यां की धुर। उस गाल कै आखिरी में दो घर थे आमी स्यामी, उनकै लुगाई, बाकी सारी गाल खाखी प्योर। एक बाहर तै आ गया बुड्ढा, अर वो उस गाम में बड़्या, अर गली में आते, अर एक छोरा फेट्या, उस तै न्यू कहण लाग्या, बोल्या, छोरे। बोल्या, हाँ ताऊ। बोल्या, या गाल पार लिकड़ ज्यागी? बोल्या, हैं? बोल्या, छोरे, या गाल पार लिकड़ ज्यागी के? न्यू बोल्या, ताऊ, दो एक घरां की बहन गुड़ री है ना, तो पारे लिकड़ गई थी। चार पांच यार दोस्त थे, लेकर समोसे खेतां में चले गए। खेतां में समोसे लेकर बैठ गए, लिफाफा खोल्या, उसमें चटनी ना पाई। उन्नै बोल्या, रे किसे समोसे ल्याया सै, चटनी ल्याया ही नहीं, न्यू क्यूकर खावेंगे इन्हें? न्यू बोला, फिर चटनी ल्या जाके उल्टा। न्यू बोला, यार 3 किलोमीटर पड़े है गाम। बोला, फिर कोई ना, तू चटनी लिया, ल्याए पाछे खावांगे। न्यू बोला, देख बा, चटनी तो लियाऊंगा, पाछे तै समोसे मत खा जियो। न्यू बोला, यार नहीं खावांगे यार, अच्छी बात करे, तू चटनी ल्या पहले। न्यू बोला, ठीक है। वो लिफाफा धर के बीच में, वो एक जना उठ के चाल पड़या। 12 बजे गया था, 4 बजा दिए सांझ के, चटनी ए नहीं ल्यावे। वो एक जना न्यू बोला, रे वो हरामखोर किते रह गया होगा, सुसरा कित याद रहे थी उसके, कोन्या ल्यावे चटनी, ये खराब हो जाएंगे, खा लो इनने। उनने वो लिफाफा खोल्या अर समोसा हाथ में लिया था। इसा हरामखोर था, शीशम की आड़ में लुक रहा था 4 घंटा तै, लिकड़ के न्यू बोला, देख बा न्यू समोसे खाओगे, मैं चटनी नहीं ल्याऊंगा फिर। के बनेगा भाई? भगत सिंह होर का देश अर यो के बनेगा? एक पंडित जी धोरै चला गया, न्यू बोला, दादा मेरा छोरा के बनेगा? न्यू बोला, तेरे छोरे का आचार व्यवहार देखूंगा, तेरे छोरे का उठना बैठना देखूंगा, बोलना बतलाना देखूंगा, फिर बताऊंगा के बनेगा। बोला, चाल घरां। घरां ले गए। पंडित जी बोला, तेरा छोरा कुण से कमरे में बैठा है? बोला जी, इसमें। बोला, तू न्यू कर, इस कमरे में एक तो रामायण धर दे। बोला, ठीक है। एक बोला, 1000 का नोट धर दे। बोला, ठीक है। अर एक बोला, दारू की बोतल धर दे। बोला, ठीक है। अर एक बोला, वे भुंडे भुंडे नंगे पंगे फोटो आया करें वा मैगजीन है, वा धर दे। बोला, ठीक है, धर दी चारूं। पंडित जी बोला, जब रामायण ठा ली तो तेरा छोरा विद्वान बनेगा बहुत बड़ा। बोला, ठीक है। अर बोला, जब रपिये ठा लिए तो यो धन कमावेगा, चाहे काला हो चाहे सफेद हो, यो रपिये जुटण पर लगेगा, रपिये कमाण पर। अर बोला, जब दारू पी ली तो बेवड़ा बनेगा, गाळां में तै ठा ठा ल्याणा पड़ेगा। बोला, ठीक। अर जब ये फोटुए देखण लग गया, फिर बोला, यो नाश करणा बनेगा, आपका नाश भी करेगा और तेरे खानदान का भी करेगा। छोरे का बाबू परेशान, भाई छोरा के ठावे, चारूं चीज कमरे में धर दी। पंडित जी भी, उसका बाबू भी जंगले कै चिमट रह्या, अक बे छोरा के ठावे आके। इब वो छोरा आया कमरे में, उसने के करया, पहले तो रामायण ठा के कांख में दे ली, फिर 1000 का नोट मोड़ के गोज में घाल गया, दारू की बोतल का डाटा खोल के दो पैग मार गया, अर बैठ के कुर्सी पर वे भुंडे भुंडे फोटू देखण लग गया। छोरे का बाबू के गात में पसीने आए। ओ बोला, पंडित जी। बोला, हाँ। न्यू कह था, रामायण ठाण तै विद्वान बनेगा, पीसे ठाण तै व्यापारी बनेगा, अर दारू पीण तै बेवड़ा बनेगा, अर ये फोटू देखण तै नाश करणा बनेगा। न्यू बता दे, तेरा लागदार सारी चीज ठा रह्या, बता के बनेगा यो। पंडित जी ने भी मार के सिर में हाथ, न्यू बोला, बात सुन ले भाई। बोला, के? बोला, यो हरामजादा इब आसाराम बनेगा। वो एक जना चला गया ससुराड़, देसी गाम का छोरा। इब वो उसकी सासू जिमावण लागी। आजकल थमने बेरा ए है या मेडिकल साइंस ने माणस डरा घणे राखे। न्यू कहे घी खाण तै हार्ट अटैक हो है, मीठा खाण तै शुगर हो है। इब वो आजकल की पीढ़ी में वो खाणा पीणा भी ना रह्या। वो गाम का देसी था, वो फुल अपने गाम का रहणिया, कबड्डी कुश्ती खेलणिया, खूब माल खाया करता। ससुराड़ चला गया, उसकी साली ने के करया, सोणू करण की मारी ने एक छोटी ही कटोरी में थोड़ा हा मीठा घाल दिया अर थोड़ा सा घी दिखा दिया, ज्यूकर जोत पै गेरया करें न्यू उस कटोरी में, अर वा कटोरी धर दी उसकै आगे। इब वो छोरा प्योर देसी था, वो कटोरी कानी देखे, अक तेरी बाहण कै, इसने खाऊं अक चोट कै लाऊं। घणा थोड़ा जुगाड़ था। फिर उसने सोच्या, न्यू पार पड़े नहीं भाई। वो वा कटोरी ठा के चाल पड़्या। उसकी सासू न्यू बोली, बेटा कित जा है? न्यू बोला, म्हारे रिवाज है गाम में। बोल्या, के रिवाज है? बोल्या, म्हारे, बोल्या, बटेऊ किमे खावे ना, वो बोल्या बगड़ में दिखा के आया करे। उसकी सासू ने देख्या अक कमीण बेइज्जती करवावेगा। न्यू बोली, बेटा तू डट एक बै। डट गया। न्यू बोली, या कटोरी दे मने। उन्ने कटोरी ले ली, लेके कटोरी रसोई में गई, वा कटोरी तो धरे अर बड्डा डोंगा ल्याई। आज बड्डे डोंगा में आच्छा मीठा घाल राख्या, एक लोटा घी का तरड़ा राख्या मांय। इब वो मिठा अर घी मिल रहा, वो डोंगा भरया ल्याई। अरे वो मिठा हालता आवै न्यू बुलबुले उठैं उसमें, जो जीवै है यो। बुलबुले है उठैं उस मिठा में। अर वो कटोरा न्यू बोली, ले बेटा, यो ले, यो दिखाया। वो क्यां नै जा था बाहर, लेके कटोरा अर बैठ गया। अर गम्माए गम। वा न्यू बोली, बेटा, दिखा के नहीं आवै? न्यू बोला, ना आऊं, मेरी ए मान लेंगे वो। एक चोर घणा तंग कर रहा था। ऊंदांगी इसने कितना कह लिए सै बेशरम। घणा तंग कर रहा। पुलिस आले कै थ्या होए ना। खूब ताण मारी, एक साल हो गया, पुलिस नै इनाम भी धर दिया, जो पकड़ दे लाख रुपया का इनाम, थ्या होए ना। एक बार सूत बैठ गया, वो चोर थ्या गया। और उसने एसएचओ ल्या रहा पकड़ के, न्यू बोला, हरामखोर नै अंदर गेरो, मैं बताऊंगा बदमाशी कैसे की जाती है। सारा महकमा परेशान। और ओड़ बैंत ल्याया, और उसका दे सड़्या सड़, 20-30 मार के। और न्यू बोला, मैं बताऊंगा बदमाशी कैसे होती। ओ फलाणा बैंक लुट्या ना, वो कांड होया, इस हरामखोर के नाम चढ़ाओ। वो फलाणा मर्डर होया, वो कांड भी इसने करया, इसका नाम चढ़ाओ। 20-30 साल जब पड़्या रहेगा ना जेल में, जेल की दाल रोटी खागा, जब बेरा पाटेगा, जब इसने जाण पाटेगी बदमाशी क्यूकर करया रहे, औरों को भी सबक मिलेगा। वो फलाणे सुनारां की दुकान में डाका पड़्या, वो कांड भी इसने करया। वो फलाणे कै चोरी हुई, वो कांड भी इसने करया। वो फलाणे कै चोरी हुई, वो कांड भी, सब इसका नाम चढ़ाओ जब बेरा पाटेगा। इतने में एक सिपाही आ गया। न्यू बोला, एसएचओ साहब राम राम। बोला, राम राम। छो मारया। न्यू बोला जी, एक घर तै फोन आया है। क्यां का फोन आया है? न्यू बोला जी, खुशखबरी है। क्यां की खुशखबरी? बोला जी, आपका छोरा होया है। भाई इतनी कहण दे, चोर उठा चूतड़ नै सड़ता, बोला, चढ़ा दे मेरे नाम। ये न्यू कह, बोला, तू बागड़ी बुगड़ी आली बढ़िया कह, वा कह दे। भाई साहब, ये भारत देश है, और भारत देश में भी हम हैं हरियाणा के। परमात्मा ने घड़े और ढाल राखे हैं हम। परिचय करवाऊं आपको, हरियाणा कैसा होता है। हरियाणा में मरता हुआ आदमी चुटकुला सुना सकता है, उसको हरियाणा कहते हैं। हरियाणा में बाबू नै दाग देण जांगे छोरे, बाबू गुजर जाएगा, दोनों भाई कांध लाग रहेंगे, कांधिए दाग देण जा है। दाग देंदी हाण भी उस अर्थी नै ठा रे, उड़े भी चुटकुला कह देंगे। छोरा न्यू कहा, बाबू किमे घणा ए भारी हो गया रे। दूसरा न्यू कहा, 6 महीने हो गए बीमार होए, खावै अर सोवै, भारी ए होगा। इसको हरियाणा कहते हैं। हम ऐसी जगह पे रहते हैं। म्हारे तो छोटे है बालक नै टोक लियो जी। थापर साहब, छोटे है बालक नै टोक लियो। मास्टर बोल्या स्कूल में, बोल्या, छोरे, बोल्या, हाँ जी। बोल्या, एबीसीडी सुणा। न्यू बोल्या जी, एबीसीडी। न्यू बोल्या, और सुणा। बोल्या, और ठीक ठाक जी, अपनी सुणाओ। म्हारले नै तो छेड़न की जरूरत है, फेस तीनों फेसां में पुट लाल मलाई। वो कदम कदम पे बदले पाणी, चार कदम पे वाणी, ऐसी कहावत है हिंदुस्तान में। 4 कोस पे भाषा बदल जा है। म्हारे हिसार तै ऊपर एरिया है नरवाणा कैथल, उड़ै इसे खसम हैं, वहां ऊ की मात्रा जैसे डिक्शनरी में ही नहीं है। ऊ की मात्रा जणू उन खातर बणी ए नहीं। न्यू कहेंगे सुनार की दुकान आगे लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के, ऊ की मात्रा खा जाएंगे। एक हरियाणा में दादरी कूद जाओ, दादरी तै आगै नै टप जाओ, वह तो मात्रा खावै हैं, वह कसाई इतने भूंडे सैं, वह धक्के तै मात्रा चढ़ावै हैं। न्यू कहेंगे, रे फोन क्यां का है तेरे पर? न्यू कहेंगे, आइडियो को थो। अंग्रेजी कै भी मात्रा। देख, के करें भाई? ओड़ै नै तो जै इस साइड का मास्टर लाग जा ना कोई स्कूल में पढ़ाणिया, अर जब मास्टर चल्या जा क्लास में, उस मास्टर नै जो सरकार तनख्वाह दे है, उस तै डबल देणी चाहिए, उस साइड बदली होए पाछे। क्यों, वो बालकां नै क्यूकर पढ़ावेगा? बच्चों, DOG dog, डॉग मायने कुत्ता, कुत्ता मायने कुत्तो। क्यों कुत्तो बिना उनका कुत्ता समझ में आवे ना। प्योर हो है। एक कंडक्टर लाग गया उन लुहारू कानी का, अर उसने बिचारे ने कदे गंडा नहीं देख्या था, फोटुआं में देख रख्या था, के टेलीविजन में गंडा देख रख्या था। अर वो लाग गया कंडक्टर रोडवेज में। लुहारू तै बस चाले चंडीगढ़, इब तराई के इलाके में के जावो, उड़े भी जो गंडे गंडे हो। इब वो कंडक्टर टिकट काटे, राह में तै एक सवारी चढ़ ली गंडा लेके। इब वा सवारी गंडा चूसती जा, कंडक्टर पाछली सीट पर बैठ्या। इब वो गंडा चूसे, छोतक पाछे नै बगा दे। दो पोरी रह गई गंडे में। अर उस सवारी ने पाछे नै देख्या, एक भी छोतक ना पाया। उसने सोच्या, यार, के रासा है यो, गंडा सारा पूरा हो लिया अर छोतक एक नहीं। वो उस पोरी का छोल के छोतक अर पाछे नै बगाया अर खो पर को ध्यान दिया। वो कंडक्टर बिचारा उन छोतकां नै चूसे। वा सवारी न्यू बोली उसने, "ए," बोल्या, "नाश हो लिया रे देश का।" बोल्या, "के बात है?" बोल्या, "डूब के मर जा, नाश हो लिया तेरा।" बोल्या, "न्यू कुकर हो गयो है?" बोल्या, "छोतक भी चूसण की चीज है।" वो बागड़ी न्यू बोल्या, "नाश तो तेरो हो गयो।" बोल्या, "मेरा क्यूकर हो गया है?" बोल्या, "कमीण, छोतक में भी तू टोपो नहीं छोड़ रह्यो।" के मैं तो बाणिया देखते ए डर लिया, क्यों वो सारे झाऊ एक से बिचो ढाढे लटकाउन गए। अर डरते डरते नै बाणिया की वा कार भिड़गी सरदारां के। सरदार इतरे गाड़ी ठोक दी, नुकसान कर दिया, अर आके कालर पकड़ी। अर कालर पकड़ते बाणिया नै सोच्या, तो जात भी ओळी सै, क्यूकर भी ना समझाई जा। हाथ जोड़ दिए बाणिया, स्याणा हो जाए। न्यू बोल्या, "हो सरदार जी, मारो बेशक मार ल्यो, बाकी धर्म नहीं कहता, थारी गलती है।" सरदार न्यू बोल्या, "गलती? एक तो गाड़ी ठोक दी, ऊपर से हमारी गलती।" हाँ, बोल्या, "जी गलती होगी, मन्ने तो ठोक के दी, पर थारी गलत बात है।" "गलत कैसे?" न्यू बोल्या, "देखो, तम चार।" सरदार नै चौगरदे देख के, न्यू ध्यान नहीं हम के, चौगरदे देख के गिणे, बोल्या, "हाँ, हम चार।" अर न्यू बोल्या, "मैं एक।" न्यू बोल्या, "मारो बेशक मार ल्यो, फेर यो कोई मुकाबला नहीं, गलत बात।" सरदार नै तो छोड़ दिया कान। न्यू बोल्या, "हाँ यार, ये बाणिया एक, हम चार।" फेर अपने दोवां तै न्यू बोल्या, "ओ सरदारो।" न्यू बोल्या, "हाँ जी।" बोल्या, "दो बाणिया की तरफ हो जाओ, दो बाणिया की तरफ हो जाओ।" दो सरदार बाणिया कानी खड़े हो गए। फेर चाले बाणिया स्याणा, फेर ना जी देखो, इब भी गड़बड़ रहेगी। बोल्या, "अब क्या बात है?" न्यू बोल्या, "देखो, इब हम तीन अर तम दो।" सरदार फेर लखा, बोल्या, "हाँ यार, हम दो।" अर न्यू बोल्या, "हम तीन।" इब भी बात नहीं बणी। सरदार न्यू बोल्या, "हाँ यार, ये तो फेर गड़बड़ होगी।" सरदार नै फेर 5 मिनट सोच के बोल्या, "ओ सेठ जी।" न्यू बोल्या, "हाँ सरदार जी।" "ऐसा कर, तू गड्डी लेके जा, हम आपस में आपे निमट ल्यांगे।"